जोहार होरमारिन, एन ई वीडियो नू निमन इन्ना तेंगा लगदन जूड़ी पेल्लो। एन क्लास ओरे नन्ने वाला रअदन, ऑनलाइन क्लास दिम चलरओ, मुदा जूम मीटिंग नू चलरओ। एन निमन ई ओन्टा तेंगा बेद्दा लगदन का क्वेश्चन बरई, एका बेसे बरई। बस एन ई वीडियो के माध्यम से तनिक तेंगा बेद्दा लगदन, ताकि नीम हूँ अख़ और बुझुरओर कि एका बेसे मेन्ता बरई, क्वेश्चन बरई। जैसे इदरा JSSC 2017 नू एग्जाम नू बरचकी रहचा होले ईद, ई जूड़ी पेल्लो टीप ता, जूड़ी पेल्लो टीप गही टुड़ुस ने हिकदस। ले ख़ोख़ा नू और जो कत्था मनो दिन ती मुन्द बरा एरदत होले ईद इया एन्दरा रई होले। जैसे इसन एरा लगदर इसन होले, इसन टीप गही नामे रई जूड़ी पेल्लो। और ई टीप गही टुड़ुस ने हिकदस दौले कुजूर। तो कभी कभी मेनी चिई कि जूड़ी पेल्लो टीप गही टुड़ुस ने हिकदस तो दौले कुजूर, है मला। मुदा कभी कभी मेनी चिई, जोक जोक बेड़ा एन्ने हूँ मेनी का ई डीड़ टूड़का रओ, और बओ कि ई टीप एका डीड़ ता हिके। होले इदिन हूँ अख़ना मनो। तो एन्ने बेसे और हूँ कत्थडंडी, ईद कत्थडंडी हिके होले, कत्थडंडी टीप ती। जैसे इसन जूड़ी पेल्लो टीप दौले कुजूरस गहिन बरा एरदत बुझुरदत होले कि ई टीप नू एका बेसे धारणा रई। कत्थडंडी तो हुरमी नू जुदा जुदा चिच्चका रआ, लेकिन धारणा एकासे रई इदिन मौलिक कत्था अख़ना रई होले। जैसे इसन चिच्चका रई एरा। फर्स्ट डीड़ और ईद बरचका क्वेश्चन हिके, 2017 नू ईद बरचकी रई। नेख़ा दिम अगर मेन्ता रई 2017 ता तो मिलबार की एरा ओंगदर ई क्वेश्चन बरचका बओ हिके। जूड़ी टीप दौले कुजूर। मेन्ता एन्दरा रई। नीकइम बअनर नीन एंग गने दगा नंजकी, नीकइम बअनर नीन एंग्है उज्जनन बुड़ाबाचकी। एंग्है ख़न्न नू नलर एरा, नलर दरा उच्छिन हूँ मंजकी, मुदा पुना ताल चिच्चकी एंगा निंग्है लोला घोख ती। जूड़ी पेल्लो मने मला बाचकी। एरा अगर एक हिसाब तरा एरोर तो इदी तरा धरआ ओंगदर कि जूड़ी पेल्लो इसन टूड़का रई ती टीप ने एका इय्या ता हिके जूड़ी पेल्लो। अब टूड़का तो हुरमी गुसन हूँ ख़क्खरओ कालो। अगर इबड़ा हुरमी डीड़ टूड़का रई होले तब इबड़ा हुरमी डीड़ लिखचका रई टूड़का रई होले अख़ोर कालोर। मुदा मान के चलरआ दो लाइन चिई लगचा, तीन लाइन चिई लगचा होले अदिन एकासे धरओर। ते एरा जूड़ी पेल्लो नू धरना गही एवंदा सेब्बा रई। इसन फर्स्ट डीड़न पढ़ा। नीकइम बअनर नीन एंग गने दगा नंजकी। दगा ने ननो। अगर नन्नम रओ होले, नेख़ा चलरआ लगी तो दव दिम चलरआ लगी, मुदा दगा नन्ना ही कत्था बरओ तो ने दगा ननो। इसन जूड़ी पेल्लो। फिर रई नीकइम बअनर नीन एंग्है उज्जनन बुड़ाबाचकी। अब दगा ननो भाई होले तबड़र के उज्जना बुड़ारओ, तो नेख़ा उज्जना बुड़ारओ, नेख़ा अन्ने मनो, चाहे एकासे मनो अन्ने। तो भाई जूड़ी पेल्लो रहचा, एन्ने हूँ एरदर होतकन अक्कुन हूँ बेड़ा नू हूँ। नेख़ा दव चलरआ लगी अबड़र तो कोड़े, और मलदव चलरआ लगी अबड़र नेड़के मुरुख धरी, एन्दरा मनी से अदिन अख़ाम लगदर अदे मुन्धारे मल बओन। मुदा ई डीड़ ती नीम अख़ा ओंगदर, नीकइम बअनर नीन एंगन बुड़ाबाचकी। हुरमी बेरा हुरमी आदिम घोखते रओर, भाई अपन जे नलख रआ काली, अब बुड़ारनर ख़नर, मना ओंगे अक्कुन हूँ ई टूड़ना बचना ने लक्कर अदर, जूड़ी पेल्लो रई, अबड़र अगर गड़बड़रकर होले फिर बुड़ारओर। तो एन्ने बेसे मनी, अबड़र टूड़ना बचना हूँ गड़बड़ मनी काली। तो ई टीप तरा बुझुरआ ओंगदर, दो डीड़ हूँ चिच्चकर अन्नु हूँ, एंड़ डीड़ चिच्चकर अन्नु हूँ बुझुरआ ओंगदर। चाहे बओर इसन एरा अगला डीड़ नू बाचकी रई, एंगन, सॉरी, एंग्है ख़न्न नू नलर दरा उच्छिन हूँ मंजकी, मतलब हुरमी बीड़ी ख़न्न गे जब आद जूड़ी पेल्लो रआ काली हुरमी बीड़ी दव लग्गी, मुदा आद उच्छिन मंजकी मतलब आद गेच्छा चल केरा, है मला। मुदा पुना ताल चिच्चकी एंगा निंग्है लोला घोख ती। है मला। तो एरा एन्ने बेसे डीड़ टूड़का रओ, अगर ई डीड़ा टूड़का रओ होले तो धरओर चिओर कि जूड़ी पेल्लो टीप ता हिके, लेकिन अगर लास्ट डीड़ मल्ला टूड़का होले धरआ पोल्लोर। तो धरआ अबड़र दिम ओंगोर ने ई कत्थन बुझुरओर कि आ टीप ती, मतलब एका बेसे कत्था बरआ लगी अदी तरा। तो इदा के होले जूड़ी पेल्लो टीप ता दौले कुजूरस गही। और दौले कुजूरस गही टीप पढ़ओर मला, हुरमी एन्ने बेसे मस टूड़का रअदस। है मला। आगे मुन्धारे एरा होले एन्दरा और रई। ई 2017 नू बरचका मेन्ता हिके, ईद अक्कुन गूटी अरगी बरआ। ई टीप ती ई मेन्ता, ई डीड़ ती अक्कुन गूटी अरगी बरआ, बाकी बरआ चुकुचकी रई। इसन बाचका रई एरा। ईरनुम ईरनुम एंग्है ख़न्न ता आ सोभना बिल्लिन होच्चा बच्चिया। फिर एरा कत्था दिम बरचा केरा इसन। हालांकि इसन फिर लास्ट नू टूड़का रई जुड़ी पेल्लो, इदिन एरोर ला और कालोर कि जुड़ी पेल्लो टीप दे, लेकिन फिर इदिन अगर दो लाइन, तीन लाइन चिच्चा होले फिर एकासे धरओर, तो इसन बाचकी रई, ईरनुम ईरनुम एंग्है ख़न्न ता आ सोभना बिल्लिन होच्चा बच्चिया। अब एरा सोभई बग्गे ती बग्गे ने सोभनर। अक्कुन ही बेड़ा नू सोभा गे तो होरमर के जुदा जुदा घोख रई, मुदा एग्जैक्ट कालोर इसन ई टीप के अनुसार होले एन्दरा धरई कि इया बआ लगी कि जुड़ी पेल्लो एकअम बारी भी ओन संगेम रआ ख़नर जोंख़र पेल्लर, मतलब ने जुड़ी रअनर अबड़र, होले अबड़र गे एन्दरा सोभना, पेल्लो गे जोंख़स दव सोभा लगदस और जोंख़स गे पेल्लो। तो भाई, और अगर गेच्छा मंजा केरा होले एन्दर मनी, अख़अम लगदर, फिर हुरमी बीरी घोख रओ। तो इसन आ कत्था नू बाचका रई, ईरनुम ईरनुम एंग्है ख़न्न ता आ सोभना बिल्लिन होच्चा और चइल केरस, होच्चा बच्चिया। दो डीड़ हूँ चिचका रओ, अन्नु हूँ धरके चिके कि जुड़ी पेल्लो टीप ता हिकी, होच्चा बच्चिया, ने होअर के बच्चिया, मतलब ने होच्चा बोंगा बच्चिया, कत्थन बुझुरके, तो जुड़ी पेल्लो। दो डीड़ नू हूँ धरआ लगी। अगर मान चलरा फिर इसन रई, ख़ेख़ेल नुकरा अरा असरा ख़च्चिया लोला रागे एंग्है छछेलेम उरखा केरा। ख़ेख़ेल हूँ नुकरा अरा असरा हूँ ख़च्चिया। भाई, इवंदा दव जुड़ी, इबड़र एकासे बिचड़ारर जुदा मंजर वाला कत्था ही मला। लोला रागे एंग्है छछेलेम उरखा केरा। काहे कि लोला रागे, मतलब दुलार प्यार वाला जे रागे उरखे ओन्टा आलर गही, जब जुदा मन्नर होले भाई, एकर अबड़र गही एरके एकदम आवाज दिन दूसरा मनी काली। तो अन्ने बेसे लोला रागे एंग्है छछेलेम उरखा केरा। तो लास्ट नू फिर जुड़ी पेल्लो टूड़का रई, औंगे धरआ ओंगदर मुदा मल टूड़का रओ होले एकासे धरना रई, दो डीड़ तुरुम तिंकिंजकन निमन। और एन्ने बेसेम तो एंग्है तेंगना एन्ने किसिम गही रआ काली ऑनलाइन क्लास नू हूँ, क्लास नू ननोर तो अइय्या ती एरा ख़क्खरो कालो। एरा फिर मुन्धारे रई, एन्दरा इसन बाचका रई। नूखुरका खोप्पन ती उरखर बरचकी मन्ना चाही इसन। नूखुरका खोप्पन ती उरखर बरचकी। एरा फिर ने बरचा। भाई, जोंख़स गे जुड़ी पेल्लो एका बारी दव लग्गिया, मतलब, एकसन राचकी रहचा मुदा उरखा तम्मास गे पसिन लग्गिया, तो एरा इसन एन्दरा बाचका रई। होरमर गे होरमा पेल्लर तो कोड़े मल मल लगनर, ओन्टा झनर नेकानुम पसिन नन्नर, तो भाई, अन्ने बेसेम कत्था रई एरा। नूखुरका खोप्पन ती उरखर की बरचकी, एंग्है उज्जनन ओन्टे बटगी कमचकी। मतलब, ओन्टा जोंख़स रअस आस गही ख़न्न गे एकदा पेल्लो दव लग्गिया, अदिन गही पत्त नू मीस बआ लगदस कि अदिन कहे एन्दरे का, पेल्लो दिम आस गे कोड़े लग्गिया। तो अदिन मीसन बाचका रई कि नूखुरका खोप्पन ती उरखर बरचकी, एंग्है उज्जनन ओन्टे बटगी कमचकी। मतलब, एंग्है उज्जना एन्दरा मंजा केरा, निंगन ख़क्खका ख़ोख़ा, निंगन बिद्दका ख़ोख़ा, ईरका ख़ोख़ा, ख़क्खका ख़ोख़ा, एंग्है उज्जना दव मंजा केरा। नहीं मला। तो आ कत्थन इसन बाचका रई, तो दो डीड़ नू हूँ धरआ लगी। दो डीड़ तर हूँ धरआ ओंगदर, ने घोखा ओंगा लगदर। और मल घोखा ओंगा लगदर, अबड़र गे और एन्नेम ख़क्खरो एरा गे, मेना गे ख़क्खरो, अख़आ गे ख़क्खरो। तो इसन एन्दरा बाचका, नूखुरका खोप्पन ती उरखर बरचकी, एंग्है उज्जनन ओन्टे बटगी कमचकी। अइय्या पाड़की नलकी बीचकी। अक्कु आ तीन तुंगुल तो इज्जकी, जुड़ी पेल्लो मन्ने मला बाचकी। लास्ट डीड़ रई तो धर्री काली, मुदा दो तीन डीड़ रओ तो अदिन एकासे धरना रई, इबड़ा कत्थन मखना रई। तो एन जैसे तेंगकन नूखरार की बरचकी रहचा पेल्लो, मतलब नूखरका खोप्पर ती उरखर की बरचकी रहचा, नूखरार की मा बरचकी रहचा, सॉरी। तो इकला आस एका जोंख़र गे आ पेल्लो इकला कोड़े लग्गी। जब तक अबड़र गे ख़न्न गे आद कोड़े, एकअम पेल्लो रे अबड़र बरनर दरी अबड़र गे दव लगनर अबड़ा दिम मनिया ही मला। तो ई टीप ती धरआ ओंगदर होले एन्ने भेसे। और ई 2021 नू बरचकी रई शायद, ने टूड़कर दर पंचायत सचिवालय, ने टूड़कर रहचकर, अबड़र अगर मेन्ता रई, 2021 नू बरचका हिकी क्वेश्चन, पंचायत सचिवालय झारखंड, झारखंड पंचायत सचिवालय 2021। नेख़य दे मेन्ता रई अबड़र मिलवार की एरा ओंगदर होले ई क्वेश्चन बरचकी रई का मला। तो ईद बरचकी रई होले। फिर मुन्धारे रई एरा, और हूँ बरचकी रई मेन्ता। ईद हूँ 2021 नू बरचकी रई। फिर इसन एरा, लास्ट नू तो जुड़ी पेल्लो फिर टूड़का रई, ईद रओ होले अख़ोर कालोर। मुदा मझी मझी ती मिनी अदिन अख़ना रई। लोला ओनका एन निंगन जम्बू झरिया बुझुरकन। नेकन बुझुरोर? जुड़ी पेल्लोन। निसवारकन अक्कु अरा बिड़ना चमचम निंगन अक्कन। निंग्है लोला जुड़ी पेल्लो झारा लेखा रहेचा। एरा इसन मझी नू जुड़ी पेल्लो खेर रई। निंग्है लोला जुड़ी पेल्लो झारा लेखा रहेचा। उंगुड़ धरचकी रहेचा एकसन बोंगा केरा। तो इसन एरा इवंदा दव बाचका रई कि जब तक आ पेल्लो रहचा संगे अकय दव लग्गालिया हुरमी बेड़ा अदिन उंखकर आलिया, मुदा उंगुड़ धरचकी रहचा एकसन बोंगा केरा। जब आद अम्बर की अम्बी चिआसिन, जोंख़ासिन, होले फिर आस एन्दरा बआलदस कि उंगुड़ धरचकी रहचा एकसन बोंगा केरा। तो एन्ने बेसे इया बाचका रई होले। तो इबड़ा डीड़ ती धरना रई, एकासे धरनर। तो एन्ने बेसेम हुरमी किसिम गही डीड़ रई होले, जैसे और ओन्टा बरा, इद हूँ पंचायत सचिवालय 2021 नू इदिन हूँ मेंजकी रहचा, तो सोचा कि दू गो 2021 नू मेंजकी रहचा इया ती क्वेश्चन। अब ओन्टा लास्ट ईद बचरकी रई, इदिन अक्कुन गूटी अरगी मेना। और ओन्टा मझी नू सेकंड लाइन तिंकरचकन, आ डीड़न हूँ अरगी मेना होले। इसन एरा और एन्दरा बाचका रई। अक्कु एन पाड़ोन जोंख़र एका ने पाड़नर। अक्कु एन कालोन बिद्दुर एका तरा कानर। ख़ेख़ेल मला, नीन मला, सुखे मला, संगे ननो। सुखे मला, संगे ननो। मुदा सस्ती गा एन्देर खरा रिझ ती भेजा बेचो जुड़ी पेल्लो मने मला बाचकी। अक्कुन एन पाड़ोन जोंख़र एकाने पाड़नर। ऐ मला, अक्कु एन कालोन बिद्दुर एका तरा कानर। तो भाई, आद एका एका बेसे कत्था नन्नर ने एकन अम्बना, एका जुड़ी पेल्लो ने एकन अम्बी चिई, एका जोंख़ासिन होले एकासे आलर बअनर अन्ने बेसे मास हूँ बओन बअना ही कत्था बआलदस, अबड़र एकासे डंडी पाड़नर अन्ने एन हूँ पाड़ोन। ऐ मला। एका बेसे बअनर, एका बेसे पाड़नर अन्ने एन हूँ बओन पाड़ोन। अक्कु एन कालोन बिद्दुर एका तरा कानर। भाई, अक्कु एन एन्दरा ननोन बिद्दुर एका तरा कानर, अज्जुम एन हूँ कालोन। ख़ेख़ेल मला, मतलब ख़ेख़ेल हूँ मल्ला, नीन मला, नीन हूँ मला, सुखे मला संगे ननो। तो अक्कुन एन्दरा ननो, एंग्है सुखे संगे ने ननो। जुड़ी पेल्लो चइल कालो होले ने आसी हुरमी ती बग्गे नेख़य सुखे, जुड़ी पेल्लो गही, तो आ कत्था नुम बाचका रई होले इसन। तो एन्ने लेखा डीड़न धरना रई, और एन्ने लेखा और हूँ अख़ना रई होले क्लास ज्वाइन ननके। ईद एंग्है ती ओन्टा निमन तेंगा बेद्दलगन कि एन्ने बेसे ही मेन्ता मेनी, मझी कभी कभार एन्ने बेसे मेन्ता मेनी का अदिन धरना अकय चाड़ रई, औंगे नीम अख़आ गे बुझुरआ गे क्लास ज्वाइन नना ओंगदर। एन क्लास ओरे नना लगदन, अइय्या जेएसएससी गही ओरे नना लगदन, एन्दरा एन्दरा। एरा इबड़ा तीन गो सीटेट, सॉरी, जेटेट, जेटेट, उत्पाद सिपाही, एक्सरसाइज कांस्टेबल, और ओन्टा रई होले एन्दरा तो फील्ड वर्क। इबड़ा गही सिलेबस लगभग लगभग सेम रई। है मला, इबड़ा गही सिलेबस ओन्टा दू गो अज्जु इज्जु मना ओंगी, मला होले सिलेबस सेम रई। और ने इबड़न हो, इबड़ा ही सिलेबस बाचकर अबड़र गे इबड़ा तीनों ही का नलख चिओ। उत्पाद सिपाही गे भी नलख चिओ, फील्ड वर्क गे भी नलख चिओ, और जेटेट गे भी नलख चिओ। तो ओन्टा तिम तीन गो क्लास मना काल गे एक ओंघोन नुम बचओर होले, तिया जेताम भी रओर होरमर गही तैयारी मनो कालो होले, नंबर एंग्है रई निमन फिर ओंघोन तेंगा चिअदन, ई नंबर नू फोन या व्हाट्सएप नना ओंगदर होले, नंबर रई 7061147894। ई नंबर नू नीम फोन नना ओंगदर और कत्था नना ओंगदर होले। त इबड़ा दिम रहचा, और हूँ मेन्ता रई, और हूँ कत्थडंडी रई, इबड़ा देखी कत्थडंडी चैप्टर ती। कत्थडंडी सिलेबस एरा हूँ, एरके निम्है दे रई होले। इबड़ा देखी कत्थडंडी चैप्टर ती। तो एन्ने बेसम और हूँ अख़आ गे फोन नना, व्हाट्सएप नना, कॉल नना और क्लास ज्वाइन नना। तो इबड़ा ही तैयारी मनो कालो निम्है जेटेट, उत्पाद सिपाही और फील्ड वर्क। तो ई वीडियो नू इवंदम तेंगा लगदन होले, नेका क्लास नना रई, अबड़र फोन ननके और जुड़के कालके क्लास नना गे। दगे अन्ती होरमारिन फिर ओंगोन वीडियो एरा गे धइन अरा जोहार।